नाज़रीन, अवामी न्यूज़ में ख़बरनि जो सिलसिलो जारी है। इन वक्त असीं तव्हांखे खैबर में ख़बर ॾींदा हलूं त खैबर लगो डेरो लाल विलेज जे अली पब्लिक स्कूल में ईद मिलाद नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी भरपूर अक़ीदे एहतराम सां मल्हाई वई है, जंहिंमें कोरोना वायरस खे नज़र में रखंदे SOPs ते अमल ऐं सिक्योरिटी इंतज़ामनि खे यकीनी बणाईंदे स्कूल इंतज़ामिया पारां प्रोग्राम कयो वियो है। तमाम ॾाढी ख़ुशी थी। साईं अफराज शाह सभिनी खे गॾु करे सुठी महफ़िल मुनक़द कई। अल्हम्दुलिल्लाह असांजे नबी त रहमतुल आलमीन सभिनी खे गॾु करणु आया हुआ, सॼी उम्मत खे हिकु करण जे लाइ आया। सॼी उम्मत हिकु आहे। सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे उम्मती आहियूं। उम्मत हुजण जे लिहाज़ सां असां नबी साईं सां मुहबत जो इज़हार लाइ ही प्रोग्राम थींदा आहिनि, जंहिंमें हुज़ूर साईं जो किरदारु, हुज़ूर जी सुनतूं, हुज़ूर जी सीरत मुबारक ॿुधाई वेंदी आहे। अल्हम्दुलिल्लाह हिनमें तमामु मकतब फ़िक्र गॾु थिया। ख़ुशी थी, मुसलमान आहियूं, हिकिड़ी मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे मञण वारा आहियूं। असां सभिनी जो रसूल उहो ई आहे, आख़िरी रसूल अल्लाह जो। सो उन सां गॾु थिया आहियूं ऐं हुजण ई घुरिजनि। असीं हिन में मुतफ़िक़ आहियूं ऐं ॾाढी ख़ुशी थी। अल्हम्दुलिल्लाह इहो मुहबत जो पैगाम असांजे उॾेर मां वेंदो, हमेशह आवाम लाइ बि इहो पैगाम हूंदो। सभु जॾहिं असां सभु मकतब फ़िक्र जा मौलवी गॾनि त असांखे आवाम खे पढ़ण में इत्फ़ाक़ हुजणु घुरिजे। लखे साल जो असांखे हिते गॾु कयो वियो। साईं अफराज शाह जा थोरा असां सभिनी गॾु विहारियो आहे। हीअ विलादत जो ॾींहुं मल्हाइणु हर मुस्लमान खे फ़र्ज़ु आहे। इन में फ़िरके जी ॻाल्हि आहे कि सभु मुस्लमान पाण भाउर आहियूं। अल्लाह असांखे ख़ुशी थी असां सभु भाउर आहियूं। हीअ प्रोग्राम थींदा रहंदा। तमामु बहितरीनु प्रोग्राम हुयो, तमामु ख़ुशी थी। सभिनी उलमा इकराम खे ॿुधोसीं, सभु मुस्लमान भाउर आया। कालबा सां जुमे ख़ुतबे में सभिनी मोमिन खे ताक़ीद कई त हीउ हफ़्तो जेको आहे 12 खां 17 ताईं हफ़्ते वहदत ऐं हफ़्ते इश्क आहे। सभु मुस्लमान गॾिजी करे हिक ॿिए जे ख़ुशियुनि खे तक़सीम करियो। सभु जेको आहे सो हिक ॿिए जे ख़ुशियुनि में शरीक थियो। असां पाण जेको आहे सो काफ़ी जमात जे अफ़रादनि सां साईं उस्ताद इब्राहिम, साईं महफूज़ अली शाह ऐं साईं अली शेर साहिब जन रैली 12 रबीउल जी मुनासिबत सां कढी। असां सभु उते शरीक थियासीं। असां सभिनी मुस्लमाननि खे ज़रूरत आहे त असां हिक ॿिए जे मुक़दसात जो जेको आहे एहतराम करियूं। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।